अस्सलाम वालेकुम। सिंधी लर्निंग ज़ोन जी प्लेटफॉर्म तां सईद सरंग मां असां मुख़ातिब आहियां। दोस्तों, जीअं त अॼोको पेपर तस्वीर फॉर्म में या ओरिजिनल फॉर्म में न आयो आहे, जेके सवाल अचनि था पिया उनखे हल करण जी कोशिशि कयूं था। मां जेके मूंखे सुवाल ईंदा मां उहे अव्हां सां डिस्कस कयां थो। पहिरियों सवाल जेको मिलियो आहे उहो आहे भॻवानु विष्णु जो कहिड़ो कमु आहे। हाणे भॻवानु विष्णु जेको आहे उहो प्रिज़र्वर ऐं प्रोटेक्टर जे तौर ते ॼातो वेंदो आहे। ख़ुदा आहे जेको हिफ़ाज़त कंदड़ ख़ुदा चवंदा आहिनि उनखे। किंग अशोक स्टार्टेड रूलिंग इन विच ईयर, कहिड़े साल में किंग अशोक पंहिंजी हुकूमत जी वाग संभाली? इहो जेको गूगल जे हिसाब सां पतो पए थो उहो आहे 268 BC। बाक़ी ही जेको कॉन्स्टिट्यूशन 1973 वारो कॉन्स्टिट्यूशन में कहिड़ो फेडरेशन यूनिट न हो, उनजा ऑप्शन ॾिसी ख़बर पवंदी, ईअं सही अंदाज़ो नथो लॻाए सघिजे। होली प्रॉफिट लेफ्ट टू कॉन्कर खैबर इन विच मंथ ऑफ 7 हिजरी। हाणे इहो 7 हिजरी जो मां सम्झा थो मुंहिंजे हिसाब सां मुहर्रम में जंग लॻी हुई आहे। मुहर्रम में साईं जन पाण जंग करण जे लाइ विया हुआ। बाक़ी कंफर्म करे वठिजो, मूंखे कंफर्म एतिरो न आहे। ॿियो सुवाल आहे साइंस में हो त जेली लाइक सब्सटेंस इन द सेल। जेली लाइक सब्सटेंस सेल में हूंदो आहे जंहिंखे चवंदा आहियूं साइटोप्लाज़म जेली लाइक सब्सटेंस हूंदो आहे। ॿियो सुवाल हो हाई कंसंट्रेशन टू लो कंसंट्रेशन। फ्लो जेको थींदो आहे हाई कंसंट्रेशन खां लो कंसंट्रेशन ॾांहुं, उहो थींदो आहे डिफ्यूजन में। डिफ्यूजन थींदी आहे। डिफ्यूजन जी डेफिनेशन जी आहे फ्लो फ्रॉम हाई कंसंट्रेशन टू लोअर कंसंट्रेशन। ॿियो सुवाल हो डिफॉरेस्ट्रेशन काज़िज़ व्हाट। डिफॉरेस्ट्रेशन करण सां ग्लोबल वार्मिंग थींदी आहे। इन जो जवाबु इहो ई हो, ग्लोबल वार्मिंग। ॿियो सुवाल हो यूजुअल प्लूरल ऑफ फिश जा ॿ प्लूरल थींदा आहिनि। हिकु त यूजुअली आमतौर ते फिश जो प्लूरल फिश ई थींदो आहे। उन करे मां सम्झा थो जवाबु त अलाए छा हुआ हुते, हींअर सही जवाबु कोन आया आहिनि, असां वटि ऑप्शन कोन्हनि। उन करे फिश जो प्लूरल फिश ई थींदो। ॿियो प्लूरल थींदो आहे फिशिस तॾहिं कंदा आहियूं पाण जॾहिं अलॻि अलॻि क़िस्म जूं मच्छियूं पाण में गॾायूं उनखे पोइ फिशिस, पर आमतौर ते फिश जो प्लूरल फिश ई थींदो आहे। इफेक्ट ऑफ साउंड इन एयर। हाणे इहो सुवालु सही क्लियर अचे बि कोन थो, ऐं ऑप्शन कोन्हनि, उन करे सही अंदाज़ो नथो लॻाए सघिजे। ॿियो सुवाल मैथ में हुयो x² - 3x + 5 विल बी डिविजिबल बाय x + 2। सो रिमाइंडर विल बी, रिमाइंडर छा थींदो जेकॾहिं x² - 3x + 5 खे x + 2 सां डिवाइड कयूं त पाछी जेका बचंदी, रिमाइंडर जेको बचंदो उहो छा हूंदो? उहो दोस्तों हिते पाण करे था ॾिसूंसि। पाण करे ॾिसंदासीं उन मां अंदाज़ो थी वेंदो त छा थो वञी बचे। जेकॾहिं x² - 3x + 5 खे x + 2 सां डिवाइड कयूं त हाणे ॾिसो जेको डिवाइडेंट आहे x² ऐं जेको डिवाइडर आहे उहो आहे x। पाण खे खपे x²। उन करे जेकॾहिं सिर्फ़ु x सां मां हिन खे मल्टीप्लाए कयां x खे x सां त जवाबु ईंदो पंहिंजो x²। ईअं प्लस हीउ सॼो बाइनोमियल आहे, उन करे ॿिन्ही टर्म सां इहा x मल्टीप्लाई थींदी। जेकॾहिं x सां मल्टीप्लाई थिए त x² प्लस 2 सां बि असांजी मल्टीप्लाई थींदी, उन करे इहो थी वेंदो 2x। साइन चेंज थी वेंदी, हीअ प्लस ही त माइनस थी वई। हाणे प्लस माइनस ख़तमु, -2x - 3x हीअ थी वेंदो -5x। लाइ अचोसि 5। हाणे ॾिसो हिते बि x आहे, हिते बि x आहे, हीअ बि x आहे, हीअ बि x आहे। उन करे पाण खे x जी ज़रूरत आहे कोन। सिर्फ़ु 5 हिन में डिवाइडेंट में वधीक आहे, हिन में 5 कोन्हे। पाण खे सिर्फ़ु माइनस जो 5 खपे। माइनस जो 5 खपे माना माइनस जे 5 सां पाण जेकॾहिं हिन x खे मल्टीप्लाए कयूं त जवाबु ईंदो -5x। ईअं करे था ॾिसो -5x ऐं +2 खे जेकॾहिं -5 सां मल्टीप्लाए कयां त जवाबु ईंदो -10। ठीकु आहे। साइन माइनस में साइंस चेंज थी वेंदियूं, माइनस वारी प्लस में, प्लस वारी माइनस में। हाणे हीअ माइनस हीअ प्लस, हीअ सॼो थी वियो ख़तमु। बाक़ी प्लस जा 5 प्लस जा 10 जवाबु ईंदो प्लस जा 15। जवाबु घणो ईंदो? प्लस जा 15। उन करे हाणे ॾिसो जेका हीअ पंहिंजो जेको 15 आहे इहा आहे पंहिंजी पाछी, याने पाछी खे छा चइबो? रिमाइंडर। हीअ सॼो रिमाइंडर। ही सवाल बि इहो आहे त जेकॾहिं x² - 3x + 5 खे x + 2 सां डिवाइड कयूं त जेको रिमाइंडर बचंदो उहो छा हूंदो? उहो हूंदो पंहिंजो 15। अॻिते था हलूं। ॿियो सुवाल हो
त log 1000 घणनि जे बराबरि थिए। हाणे ॾिसो log जेको हूंदो आहे उहो log बराबरि थींदो आहे जेतिरा एक्सपोनेंट हूंदा आहिनि उन जे बराबरि थींदो आहे log। हाणे हिन में ॾिसो जेकॾहिं मां एक्सपोनेंशियल फॉर्म में आणियां त हिन में हिन 3 ज़ीरो हुन करे log 10 पावर 3 ईअं कयां। जेकॾहिं पावर 3 आहे त इन जो log बि ओतिरो ई थींदो, जेतिरो एक्सपोनेंट हूंदो आहे ओतिरो log थींदो आहे। सही आहे। ॿियो सुवाल हो त जेकॾहिं log 3a इज़ इक्वल टू 5 फाइंड a। जेकॾहिं चए थो त log बेस 3 आहे, log 3a इज़ इक्वल टू 5। हाणे जेकॾहिं मां हीअं लिखां, इहो हूंदो असल में हीअं, हाणे सही फॉर्म में त पाण वटि पहुतो कोन्हे। log 3a इज़ इक्वल टू 5 ईअं। एक्सपोनेंशियल फॉर्म में हीअं थींदो आहे त जेको बेस हूंदो आहे हीअ हूंदो बेस, हीअ जेको a आहे इहो हूंदो आहे असल में आंसर। बाक़ी जेको 5 ही आहे इज़ इक्वल जे हिन पासे हूंदो आहे इहो हूंदो आहे एक्सपोनेंट या पावर। ठीकु आहे। इन जेकॾहिं एतिरो सम्झ में अची थो वञे त पोइ त जवाबु तमामु सवलो थी थो वञे, मज़े सां जवाबु अची वेंदो। मिसाल हाणे जेको हीअ आहे पाण चऊं था a आहे, इहो हूंदो आंसर, यानी आंसर माना इज़ इक्वल जो हुन पासे अची वेंदो, हीअ थी वेंदो a। जेको बेस आहे उहो बेस ई रहंदो, जेको एक्सपोनेंट आहे उनखे एक्सपोनेंशियल फॉर्म में आणियोसि, एक्सपोनेंट में अची वेंदो, यानी 3 पावर 5 इज़ इक्वल टू a। हाणे a जी वैल्यू तमामु सवली थी वेंदी। हाणे a जी वैल्यू कढणी आहे त a जी वैल्यू ॾाढी सवली आहे। 3 पावर 5 माना 3 खे 5 टाइम्स मल्टीप्लाई कयूं, सॉरी 3 खे जेकॾहिं 5 टाइम्स मल्टीप्लाई कजे, 3 इंटू 3 इंटू 3 इंटू 3 इंटू 3, 1 2 3 4 5, 5 टाइम्स जेकॾहिं मां 3 खे मल्टीप्लाई कयां त जवाबु ईंदो 3 3 ज़ 9, 9 3 ज़ 27, 9 3 ज़ 27, 27 3 ज़ 27 3 ज़ 81, 81 3 ज़ 81 multiply by 3, 1 3 is 3, 8 3 is 24, 8 3 is 24, यानी log 3a is equal to 5 जो जवाब जेको थींदो उहो थींदो 243। ठीकु आहे। हाणे हीअ आहे डेसिमल टू बाइनरी सिस्टम वारो हिकिड़ो सुवाल हो, डेसिमल टू बाइनरी सिस्टम। हाणे इन जो सही सुवाल अलाए कीअं उहो मूं ताईं पहुतो कोन्हे, पर हुन में ही 21 ॾिनल आहे, ऑप्शन वग़ैरह उन्हनि मूंखे सही सम्झ में सही नथो अचे। ॿियो ही 14 नंबर सुवाल आहे, इहो क्लियर सही कोन थो थिए त हिन जो आहे अलाए छा, उन करे सही मां नथो जवाबु ॾेई सघां। बाक़ी जेको ही आहे सुवाल नंबर 15, इहो तमामु सवलो हो। सुवाल नंबर 15 में हो त √7 मल्टीप्लाई बाय √6 मल्टीप्लाई बाय √42, हिन जो जवाबु घणो थिए। तमामु सवलो सुवाल आहे ऐं इहो ई हिकिड़ो हिन सॼी टेस्ट में मज़े वारो सुवाल हो, बाक़ी सभु ॿाराणा हुआ। हाणे जीअं त ॾिसो था त 7 बि रूट में आहे, 6 बि रूट में आहे ऐं 42 बि रूट में आहे, उन करे सॼे खे मां कढाए रूट लिखी सघां थो। हीअं कयूं, सॼे खे सिर्फ़ु रूट में रखूं, 7 मल्टीप्लाई बाय 6 मल्टीप्लाई बाय 42, सही आहे। हाणे कमु सवलो थी वेंदो, √7। हाणे हिन जा ॿ तरीक़ा आहिनि, ॿिन्ही तरीक़नि सां मां तव्हांखे करे ॾेखारींदो। पहिरियां हिकिड़े तरीक़े सां कयूं था, हिकिड़े तरीक़े सां ईअं थिए त 7 मल्टीप्लाई बाय 6 ऐं हिन 42 जेको आहे इन जा पाण फैक्टर्स कढूं त फैक्टर साॻा ई थींदा, 7 इंटू 6। हाणे हीअ बि 7 6 42, हीअ बि 7 6 42, जॾहिं रूट कढंदा, इनखे हिकिड़ो दफ़ो ॿियो दफ़ो मां गॾु करे लिखां थो, तरतीब ॾियूंसि था। तरतीब कुझु हीअं थींदी त 7 इंटू 7 इंटू 6 इंटू 6, ठीकु आहे। हाणे ॾिसो ॿई जेकॾहिं कॉमन आहिनि, ॿई हिकु जहिड़ा आहिनि, डबल फॉर्म में जेके बि ईंदा आहिनि न, डबल फॉर्म में जेके ईंदा आहिनि उनजो रूट जेकॾहिं छॾाइबो त ॿई अकेला अकेला थी ॿाहिरि निकिरी ईंदा, हिकिड़ो 7 ॿियो 6, ठीकु आहे। रूट ख़तमु थी वियो, हिकिड़ो 7 ॿियो 6, या हिन खे मां हूअं कयां √7 स्क्वायर √6 स्क्वायर, ईअं बि थी सघे थो न। जेकॾहिं जोड़ी जोड़ीअ में आहिनि, डबल डबल आहिनि त ॿई स्क्वायर में थी वेंदा।
√7 स्क्वायर √6 स्क्वायर जेकॾहिं ॿई स्क्वायर आहिनि त हिन जो स्क्वायर ऐं रूट ख़तमु, हिन जो बि स्क्वायर ऐं रूट ख़तमु, बाक़ी बचा 7 × 6 7 × 6 7 6 जा 42। ठीकु आहे, हिकिड़ो तरीक़ो इहो। अञा जेकॾहिं हूअं ॿिए तरीक़े सां इज़ी तरीक़े सां कयूंसि त हेॾी पटाण करण जी ज़रूरत ई न पए। जेकर स्क्वायर करे तव्हां ॿई पासा ख़तमु कयोसि त शुरूअ में ई ख़तमु थी वेंदो ॾाढो मज़े सां। कीअं? हिन खे जेकॾहिं मां हीअं लिखां सेवन × 6 × 42। हाणे हिननि ॿिन्ही खे हिन जी तव्हां मल्टीप्लिकेशन छॾायो, मल्टीप्लिकेशन जेकर हिन जी छॾायूं त हीअ थी वेंदो 42 × 42 यानी 42 स्क्वायर √42 जो स्क्वायर। हाणे हीअ रूट ऐं हीअ स्क्वायर ख़तमु, जवाबु वेंदो सिंपल 42। ॻाल्हि ख़तमु। तमामु सवलो ऐं बहितरीनु सुवालु हुई इहो। हिकिड़ो ई हिन टेस्ट में हिकिड़ो मज़े वारो सुवालु हो, बाक़ी सभु ईअं ॿाराणा सुवाल हुआ, का बि साइकोलॉजिकली को बि अहिड़ो भलो सुवालु कोन हो। हाणे ॿियो सुवालु हुयो त न्यू नेम ऑफ हबशा प्लेस, इस्लामाबाद में सुवालु हो। हाणे जेका हबशा जी हींअर प्लेस आहे हुनखे इथोपिया सॾींदा आहिनि। ॿियो सुवालु आहे मोहनजोदाड़ो स्टार्टेड डेवलपमेंट इन विच ईयर। हाणे जेको गूगल ते विकीपीडिया में मां सर्च कयो त उन में अचे थो त बाबा जेका मोहनजोदाड़ो हो उहो स्टार्ट थियो हो 2500 BCE में। हाणे हिननि जा ऑप्शन कहिड़ा हुआ ऐं छा ऑप्शन ॾेई हुननि सुवालु कयो आहे इहो अलाह थो ॼाणे या सही कंफर्म कोन्हे। ॿियो MS वर्ड वारो हो, हिन जो बि सही सुवालु पतो ई कोन्हे असां ताईं, त ख़बर ई कान थी पवे। सिंध स्टार्ट डेवलपिंग इन विच एरा, इहो बि सही ख़बर कान थी पवे। हिन में जेको मूंखे सुवालु सम्झ में अचे थो उहो हीअ आहे IC जो शॉर्ट फॉर्म फुल फॉर्म छा आहे, IC छा जो एब्रीविएशन आहे। IC आहे इंटीग्रेटेड सर्किट जो। ॿियो लफ़्ज़ हुयो क्रास, क्रास जो सिनोनिम करणो हो। क्रास जो सिनोनिम आहे एंग्री, नाराज़। ॿियो सुवालु साइंस जो सुवालु आहे त ब्रासिका कैम्पेस्ट्रा इहो बॉटनिकल नेम आहे कहिड़े प्लांट जो। इहो असल में जेको सरियह जो ॿूटो थींदो आहे मस्टर्ड प्लांट, उन जो बॉटनिकल नेम आहे ब्रासिका कैम्पेस्ट्रा। ॿियो बि साइंस जो सुवालु हो त विच ऑफ द फॉलोइंग इज़ यूज़्ड एज स्विच, स्विच जे तौर ते कहिड़ो इस्तेमालु थींदो आहे, छा खे इस्तेमालु कंदा आहियूं। हाणे स्विच जे तौर ते जेको इस्तेमालु कंदा आहियूं उहो हूंदो आहे पंहिंजो ट्रांजिस्टर खे स्विच जे तौर ते इस्तेमालु कबो आहे। उनखां पोइ ॿियो सुवालु हुयो त हैविंग मैग्नीट्यूड नो डायरेक्शन, उहा कहिड़ी शइ आहे जंहिंमें मैग्नीट्यूड हूंदो आहे पर डायरेक्शन कोन हूंदो आहे। फिज़िक्स जो सुवालु आहे ॾाढो ईज़ी। त स्केलर में असांखे ख़बर आहे त स्केलर में सिर्फ़ु मैग्नीट्यूड थींदो आहे ऐं डायरेक्शन कोन थींदो आहे। जेकॾहिं डायरेक्शन थिए हा त उहो वेक्टर थी वञे हा। ठीकु। ॿियो सुवालु हो त विच ऑफ द फॉलोइंग इज़ स्केलर क्वांटिटी। इन जो ऑप्शन अलाए कहिड़ा हुआ ख़बर कोन्हे, पर जेको ऑप्शन हिकिड़ो मिलियो आहे उहो लेंथ आहे, उन करे चई सघूं था त लेंथ स्केलर क्वांटिटी आहे। इन में को बि डायरेक्शन कोन्हे, उन करे लेंथ स्केलर आहे, वेक्टर कोन्हे। बाक़ी ऑप्शन कहिड़ा हुआ उहो त हाणे ऑप्शन ॾिसी ख़बर पवंदी। उनखां पोइ हिकिड़ो सुवालु हो फोर्थ रूट ऑफ 625, फोर्थ रूट ऑफ 625 याने पहिरियां त 625 जो फोर्थ रूट याने 625 जो हीअं फोर्थ रूट। हाणे जेकॾहिं 625 जो फोर्थ रूट कढंदासीं त इहो वञी बीहंदो 5, याने 5 खे जेकॾहिं मां पावर 4 ॾियां, 5 खे पावर 4 ॾियां त इहो सॼो हुन 625 जे बराबरि वञी बीहंदो। कीअं? 5 × 5 × 5 × 5। जेकॾहिं हिन खे छॾाईंदव 5 × 5 25 × 5 125 × 5 625, 5 × 5 25, 25 × 5 25 खे 5 सां कंदासीं त ईंदो 125, वरी 125 खे 5 सां जेकॾहिं जवाबु मल्टीप्लाई कंदो त इहो जवाबु ईंदो 625। याने इन मां ख़बर पए थी त जेको 5 खे जेकॾहिं पावर 4 कयां त 625 थींदो, याने 625 जो रूट थींदो, फोर्थ रूट थींदो, उहो थींदो 5। ठीकु आहे, तमामु सवलो सुवालु आहे। ॿियो सुवालु हो त ओज़ोन लेयर, ओज़ोन लेयर छा हूंदो आहे। ओज़ोन में O3 गैस हूंदी आहे। हाणे इहो सुवालु कीअं आहे, ओज़ोन
लेयर छा आहे या ओज़ोन गैस कहिड़ी आहे, कार्बन डाइऑक्साइड खे ओज़ोन गैस बि चवंदा आहिनि, या हाणे सुवाल में ओज़ोन लेयर छा आहे या ओज़ोन गैस छा आहे, इहो त उते सुवाल जा ऑप्शन ॾिसी या सुवाल ॾिसी ख़बर पइजी वेंदी। ॿियो सुवाल हुयो त कंप्यूटर हैव लॉजिकल रीज़निंग, इन खे ALU कंप्यूटर जो पाण आहे नालो आहे। कंप्यूटर यूज़ मोस्टली फॉर, कंप्यूटर छाजे लाइ मोस्टली इस्तेमालु थींदो आहे, इहो आहे प्रोग्रामिंग जे लाइ, ज़ाहिर आहे कंप्यूटर प्रोग्रामिंग जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। हीउ साॻियो ई सुवाल रिपीट थियल आहे शायदि। ICs छा जो फुल फॉर्म आहे, IC आहे इंटीग्रेटेड सर्किट्स। हाणे ॿियो सुवाल आहे जेको फ्रीक्वेंसी छा आहे। हाणे इहो ख़बर कान्हे त फ्रीक्वेंसी छा आहे या फ्रीक्वेंसी जो फार्मूलो छा आहे, इहो छा पुछियल आहे, पर फ्रीक्वेंसी जा 2-3 फार्मूला आहिनि। मोस्टली फ्रीक्वेंसी 1/टाइम सां फ्रीक्वेंसी मालूम थींदी आहे, 1/T, फ्रीक्वेंसी इज इक्वल टू 1/T, इहो हिकिड़ो आम फार्मूलो आहे, या वेवलेंथ अपॉन लैम्डा, हिन सां फ्रीक्वेंसी मालूम थींदी आहे। हाणे उते ऑप्शन कहिड़ा ॾिनल आहे, इहो ऑप्शन ॾिसी डिसाइड करे सघिजे थो त हुनजो छा जवाबु थी सघे थो। उनखां पोइ हिकिड़ो सुवाल हुयो त रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट, रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट छा हूंदी आहे, इहा वेलोसिटी जी डेफिनेशन अथव दोस्तों। वेलोसिटी जी जेकॾहिं डेफिनेशन पढ़ंदो त वेलोसिटी आहे द रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड वेलोसिटी, इन जो जवाबु थींदो वेलोसिटी। हाँ, ॿियो इहो सुवाल अपोज़िट ऑफ सम जो अपोज़िट आहे लीस्ट। बैटरी जो छा आहे, बैटरी कहिड़ो करंट ॾींदी आहे, बैटरी करंट ॾींदी आहे डायरेक्ट करंट, पाण खे ख़बर आहे त बैटरी मां DC करंट ईंदो आहे, याने डायरेक्ट करंट। फ़िलहालु एतिरा ई क्वेश्चन मिली सघिया आहिनि, उन करे इहे कया आहिनि। जेकॾहिं ॿिया अची विया त मां तव्हां सां शेयर कंदो रहंदुसि। सब्सक्राइब कजो, लाइक कजो, दोस्तनि सां गॾु शेयर कजो। साथ सलामत, सिंध सलामत, जाते हुजो ख़ुशि हुजो।